नमस्कार। सृजनिका शब्द हृदय को आपण मानक स्वागत। आज हेउछि मातृ दिवस। देवीतुल्य समस्त मातृगण को आम तरफरु अनेक अनेक शुभेच्छा और अभिनंदन। आज मातृ दिवस उपलक्षे आपण मानक पई एक कहानी परिवेषण करूछु। कहानीटी जह्न मामुरु। कहानीर नाम जा पाई मनीष। आसंतु सुनिबा एक सुंदर कहानी। पार्वती नामरे थाए जणे गरीब बुढ़ी। संसार रे तार आउ केही न थांती। से परिश्रम करी कौनसी मते चली जाउ थाए। दिने से नई कूल रे गोटे 5 वर्षर पिला को भेटिला। पिलाटी कांदु थाए। दूर गाँरु से ता बापा माँ सहित आसी सहर अभिमुखे जाउ थाए। सहर रे कामदाम करी चलिबा थिला ता बापा मांकर उद्देश्य। बाटरे से माने गोटिए मेला रे पसी थांती। भिड़ भितरे पिलाटी बापा मांकठू अलगा होई गला। बापा माँ कुआडे गले से जानि पारु न थाए। पार्वती पिलाटी पाखरे बसी अनेक बेळ जाए काले ता बापा माँ आसीबे सेथि पई अपेक्षा कला। राति होई आसीबारु से पिला को धरी निज कुड़िया को आसिला। निज पाई जहा सामान्य खाद्य द्रव्य थिला सेथिरु अधा पिलाटी को देला। ता डाक नाम झुंटू। परदिन भी झुंटूर बापा माँ को संधान मिलिला नाही। झुंटू कांदिबारु पार्वती कहिला, तू कांदुचु काहेकि? तो बापा माँ जेपरि करिबो मु भी सेहिपरि करिबो। सेमानंक पाखरे न रही एबे मो पाखरे रहिथा। मु तो माँ बोली जान। तते गंडिए खाइबा को देई न पारिले मु निजे भी उपवास रे रहिबी। पिलाटी आश्वस्त हैला। पार्वती तार गोटिए भल नाम देला सुकुमार। अन्य मानंकर घरे खटी पार्वती जहा पाए सेथिरे हुए तो दुहे खाई पी चली जाते। किंतु पार्वती पिला बेलू पाठ पढ़ाइबा को स्थिर कला। सेथिपाई सबुदिने संध्यारे से 1.5 कोश बाट चली चली जाई गोटे मंदिर पाखरे ठिया हुए। मंदिर को आसुथिबा धनी लोकंक पाखरे हाथ पाते। किए बा किछि पैसा दिए, किए बा दिए नाही। काहारी समय थिले से कहे जे पुओ को पाठ पढ़ाइबा निमंते से पैसा मागुछि। सेथिरे केही केही बेसी पैसा दियंती। सुकुमार गाँ चाहाली रे भल पाठ पढ़िला। सेउठु ताकू वृत्ति मिलिला। पार्वतीर आनंदर सीमा रहिला नाही। सुकुमार जाई बड़ स्कूल रे भर्ती हैला। सेठारे भी से भल पढ़िला। पढ़ा शेष हेबारु पार्वती जाई जमीदार को ता विषय रे कहिला। जमीदारंक घरे पार्वती काम करिथाए ओ तार भल स्वभाव जोगु जमीदार ता उपरे खुशी थांती। ता अनुरोध रे जमीदार सुकुमार को निज शिरस्तारे चाकरीटिए देले। 2 वर्ष भितरे सुकुमार निज दक्षता जोगु जमीदारंक प्रिय पात्र हैला ओ गुमास्ता मरी जिबारु से गुमास्ता हैला। आउ 2 वर्ष रे से घर तोलिला। पार्वती सेउठु ताकू बाहा करेबे पई चिंता कला। सेठारु 2 कोश दूर रे जमीदारंकर आउ गोटिए कचेरी थाए। से कचेरीर गुमास्ता शंकर बाबूंकर कल्याणी बोली झियटिए थाए। शंकर बाबूंक प्रस्ताव क्रमे कल्याणी पार्वती घर को बोहू होई आसिला। दिने पार्वती सह कल्याणी मंदिर को जाई थाए। मंदिर पाखरे थिबा दोकानी माने परस्पर कुहाकुही हेउथांती। देख देख भिकारुणीर भाग्य। से दिन हाथपाती पाहुलाए अधलाए मागुथला। आज घर द्वार पुओ बोहू करी बसिछि। पार्वती सेमानंक आड़े अनाई हसीदेला। एभली मंतव्य रे से अपमान अनुभव करे नाही, कारण सेमाने सत कथा कहूथिले। किंतु कल्याणी गंभीर देखागला। घर को आसी से आउ पार्वती सह भल व्यवहार कला नाही। एहार किछि दिन परे पार्वतीर बेमार हैला। कल्याणी तार मोटे जत्न नेउ न थाए। तेबे पार्वती से विषय रे थरे मध्य सुकुमार पाखरे अभियोग कला नाही। सुकुमार वैद्य डाकी चिकित्सार व्यवस्था करुथाए। राति रे कल्याणी कहिला, पर्व आसुछि, मते भल शाढ़ीटिए किणी दियो।
ସୁକୁମାର କହିଲା, ଏବେ ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ବୋଉର ବେମାର, କେତେ ଖର୍ଚ୍ଚ ହେବ ଜଣା ନାହିଁ। କଲ୍ୟାଣୀ ଖପା ହୋଇ କହିଲା, ଗୋଟିଏ ଭିକାରିଣୀକୁ ବୋଉ ବୋଲି କହିବାକୁ ତମକୁ ଲାଜ ଲାଗୁନାହିଁ? ତମେ ମୋତେ ଚାହଁ ନା ସେ ଭିକାରିଣୀକୁ ଚାହଁ? ସୁକୁମାର ପ୍ରଥମେ ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ ହୋଇଗଲା। ତାପରେ ଗର୍ଜନ କରି କହିଲା, ତମର ଶିକ୍ଷା ସ୍ୱଭାବ ତେବେ ଏହିପରି? ମୁଁ ଯେ ଆଜି ବଞ୍ଚି ରହି ମଣିଷ ହୋଇଛି ତାହା ସେଇ ଭିକାରୁଣୀ ଯୋଗୁଁ। ଭିକାରୁଣୀ ନ ହୋଇ ଚୋରଣୀ ହୋଇଥିଲେ ବି ସେ ମୋ ବୋଉ। ତମକୁ ଲାଜ ଲାଗିଲେ ପୂର୍ବରୁ ଭାବି ଦେଖିବା ଉଚିତ ଥିଲା। ନା ତମ ଶାଢ଼ୀ ପାଇଁ ମୁଁ ଭିକାରୁଣୀର ସେବାରେ ତ୍ରୁଟି କରିପାରିବି ନାହିଁ। ସକାଳେ କଲ୍ୟାଣୀ ନିଜ ବାପ ଘରକୁ ଚାଲିଗଲା। ଇଏ କ'ଣ, ତୁ ଏମିତି କୁଆଡ଼େ ଆସିଗଲୁ? ଶଙ୍କର ବାବୁ ପଚାରିଲେ। କଲ୍ୟାଣୀ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ସବୁ କହିଲା। ଶଙ୍କର ବାବୁ ଓ ତାଙ୍କ ପୁଅ ବିଜୟ ନୀରବରେ ସବୁ ଶୁଣିଲେ। ବିଜୟ କିଛି କହିବାକୁ ଯାଉଥିଲା। ଶଙ୍କର ବାବୁ ତାକୁ ନୀରବ ରହିବାକୁ ଇଙ୍ଗିତ ଦେଇ କହିଲେ, ଠିକ୍ ଅଛି ଝିଅ, ଯେଉଁଦିନ ସୁକୁମାର ବୁଝିବ ଯେ ତୋ ମୂଲ୍ୟ ଭିକାରୁଣୀଠୁ ଅଧିକ, ସେ ଆସି ବଳେ ତତେ ନେଇଯିବ। କଲ୍ୟାଣୀ ଖୁସି ହେଲା। ଶଙ୍କର ବାବୁ କଚେରୀକୁ ବାହାରିଗଲେ। ସନ୍ଧ୍ୟା ସୁଦ୍ଧା ସେ ନ ଆସିବାରୁ ବିଜୟ କହିଲା, ଆରେ କଲ୍ୟାଣୀ, ବାପା କୁଆଡ଼େ ଗଲେ? ହରିକକାଙ୍କ ଘରୁ ବୁଝି ଆସିଲୁ? ହରିହର ବି କଚେରୀରେ କାମ କରୁଥିଲେ। କଲ୍ୟାଣୀକୁ ଦେଖି ସେ କହିଲେ, ଝିଅ କ'ଣ କହିବି, ଆଜି ତ ବାପା ଲାଞ୍ଚ ନେଲା ବେଳେ ଧରା ପଡ଼ିଗଲେ। ଚାକିରି ଯାଇଛି, ସେ କୁଆଡ଼େ ଗଲେ କେଜାଣି? କଲ୍ୟାଣୀ ମୁଣ୍ଡରେ ସତେଅବା ଚଡ଼କ ପଡ଼ିଲା। ସେ ଘରକୁ ଫେରୁଛି ଦେଖିଲା ଘର ପଛ କୂଅ ଉପରେ କିଛି କାଗଜ ରଖିଦେଇ ତା ବାପା ବଣ ଆଡ଼କୁ ଚାଲି ଯାଉଛନ୍ତି। କଲ୍ୟାଣୀ ଯାଇ ତାଙ୍କୁ ଧରି ପକାଇ କହିଲା, ବାପା ତମେ କୁଆଡ଼େ ଯାଉଛ? ଝିଅ, ମୋ ଚାକିରି ଯାଇଛି, ଆମେ ଚଳିବା କିପରି? ମୋର ବଞ୍ଚିବାକୁ ଇଚ୍ଛା ନାହିଁ। ବାପା ସେପରି କାହିଁକି କହୁଛ? ତମ ଚାକିରି ଗଲେ କ'ଣ ହେଲା? ମୋ ଭାଇର ଚାକିରି ତ ଅଛି। କଲ୍ୟାଣୀ ଆବେଗଭରା କଣ୍ଠରେ କହିଲା। ସେତିକିବେଳେ ବିଜୟ ପହଞ୍ଚି ଯାଇ କହିଲା, କଲ୍ୟାଣୀ, ପ୍ରଥମେ କହ, ବାପା ଲାଞ୍ଚ ନେବା କ'ଣ ଠିକ୍ ହୋଇଛି? ସମାଜରେ ଆମ ଇଜ୍ଜତ ରହିବ? ମୁଁ ତାପରେ ତାଙ୍କର ଭରଣ ପୋଷଣ କରିବା ଠିକ୍ ହେବ? କଲ୍ୟାଣୀ ଉତ୍ତେଜିତ ଭାବରେ କହିଲା, ଭାଇ ତମେ କିଭଳି ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛ? ବାପା ଯାହା କଲେ ବି ସେ ଆମ ବାପା। ବିଜୟ ଓ ଶଙ୍କର ବାବୁ ହସିଲେ। ବିଜୟ କହିଲା, ସାବାସ୍ କଲ୍ୟାଣୀ, ସାବାସ୍, ଠିକ୍ କହିଛୁ। ବାପା ଯେତେ ବଡ଼ ଅପରାଧ କଲେ ବି ତୁ ବା ମୁଁ ତାଙ୍କ ସନ୍ତାନ ହୋଇ ରହିଥିବୁ। ଆଚ୍ଛା କହିଲୁ, ଲାଞ୍ଚ ନେବାଠୁ ବଡ଼ ଅପରାଧ କ'ଣ ଭିକ ମାଗିବା? କଲ୍ୟାଣୀ ନୀରବ ରହିଲା। ଶଙ୍କର ବାବୁ ପୁଣି ହସିଲେ ଓ କହିଲେ, ମୋର ଗୋଟିଏ ବୋଲି ମା ଛେଉଣ୍ଡ ଝିଅ ବୋଲି କଲ୍ୟାଣୀ ଟିକିଏ ବଦ୍ରାଗୀ ହୋଇଛି। ପାର୍ବତୀ ଭିକ ମାଗି ସୁକୁମାରକୁ ମଣିଷ କରିଥିଲେ। ସୁକୁମାର ଯେ ସେ ଋଣ ଭୁଲି ନାହିଁ, ଏହା ତାର ମହତ୍ୱର ପରିଚୟ। ବୁଝିଲୁ? କଲ୍ୟାଣୀ ଆଖି ପୋଛି ସ୍ୱୀକୃତି ଦେଲା। ତତେ ମୁଁ ଶାଢ଼ୀ ଆଣିଦେବି, ଚିନ୍ତା କରନା। ବାପ ଲାଞ୍ଚ ନେବା ଲୋକ ନୁହନ୍ତି। ତତେ ଶିକ୍ଷା ଦେବା ନିମନ୍ତେ ଆମେ ଏତିକି ଆୟୋଜନ କରିଥିଲୁ, ବିଜୟ କହିଲା। ଏଥର କଲ୍ୟାଣୀ ମୁହଁରେ ହସ ଫୁଟିଲା। ଶ୍ରୋତା ବନ୍ଧୁ, କାହାଣୀଟି ଏଇଠି ଶେଷ ହେଲା। ଆଶା କରେ এই କାହାଣୀଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତେବେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଆମକୁ ଜଣାଇବାକୁ ଆଦୌ ଭୁଲିବେ ନାହିଁ। ରହୁଛି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।